खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे कांकेर जिला ले, जिहां पुलिस अउ नक्सली मन के बीच जबरदस्त मुठभेड़ हुए हे। तो बड़े खबर आप मन ला बतात हन कि पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ हुए हे। कांकेर जिला ले ये बड़े खबर आवत हे, जिहां पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ हुए हे। जवान मन सर्चिंग म निकले रहिन हे, तो सर्चिंग के दौरान पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ हुए हे। तो बड़े खबर आप मन ला बतात हन कि कांकेर जिला ले आए हे, पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ हुए हे। जवान मन सर्चिंग म निकले रहिन हे, वही बेरा नक्सली मन कना जवान मन के मुठभेड़ होइस अउ ये मुठभेड़ ले नक्सली मन डरा के जंगल कोती भाग गे हे। जवान मन ला भारी परत देख नक्सली मन जंगल कोती भाग गे हे। भारी मात्रा म दैनिक उपयोग के इंखर सामान जब्त करे गए हे। पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ हुए हे। कांकेर जिला के हे ये पूरा मामला। चला, यही बारे म अउ ज्यादा जानकारी बर जुड़थन हमर डिजिटल रिपोर्टर दीपक पुड़ो लंग। दीपक, पुलिस जवान अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ हुए हे, का कुछ जब्त करे गए हे? जी, मैं आप मन ला बता दंव, ये जो जंगल के पहाड़ी में लगभग 30 से 35 के संख्या में माओवादी के कैंप रहे के सूचना मिले रहिस हे पुलिस ला। पुलिस ला जैसे ही सूचना मिलिस, तब पुलिस अपन टीम ला रवाना कर दिस, चारों तरफ से घेरिस। जैसे पुलिस ला देखने के बाद नक्सली मन आधुनिक हथियार से फायरिंग शुरू कर दिन। पुलिस पार्टी ला नुकसान पहुंचाए ला फायरिंग करिन। ओकर बाद फिर पुलिस ह जैसे ही मोर्चा संभालिस, मोर्चा संभालने के बाद जैसे नक्सली मन ऊपर अंधाधुंध फायरिंग करिन, त नक्सली मन जंगल के आड़ ला लेके भाग खड़े होइन। प्रकाश जी, मैं आप मन ला बता देव, नक्सली सामग्री, काफी सामग्री बरामद हो गए, पानी बाटल सामग्री, राशन सामग्री और दर्जनों ऐसे दैनिक उपयोग के सामान बरामद हुए, प्रकाश जी। जी, ये दैनिक उपयोग के सामान के संगे संग हथियार वगैरह भी बरामद हुए हे? हथियार तो फिलहाल बरामद नहीं हुए हे, सिर्फ दैनिक सामान ही बरामद हुए हे और जो माओवादी हे उनकर पता तलाश और सर्चिंग जारी हे पुलिस द्वारा। मैं आप मन ला और बता देव, ये काफी बड़े दिनों बाद ये जो घटना हे, इतनी नक्सली घटना होए हे और पुलिस नक्सली के बीच कांकेर में मुठभेड़ होए हे, ये काफी दिन बाद होए हे, प्रकाश। जी, तो जवान मन का डेली रूटीन के सर्चिंग में निकले रहिन हे या पहली ले उमन ला अंदेशा रहिस हे कि नक्सली मन के यहाँ पर जमावड़ा लगे हुए हे? मैं आप मन ला बता दें, ये जो पहले जब ये मतलब सूचना मिलिस कि नक्सली मन ये पहाड़ में हे, तब फिर पुलिस के जवान मन द्वारा अलग-अलग टीम बना के चारों तरफ से नक्सली ला घेरिन और ये जो पुलिस नक्सली मुठभेड़ होइस हे और ये जो मुठभेड़ हे, ये ताड़ोकी थाना अंतर्गत होए हे। ताड़ोकी थाना अंतर्गत माहुर पाट व मानकोट के बीच के जंगल के पहाड़ी में होए हे। जी दीपक, अउ का मुठभेड़ के दौरान कोनो नक्सली ला गिरफ्तार करे गए हे? अभी तक तो कोई नक्सली गिरफ्तार नहीं होए हे। फिलहाल माओवादी मन के, नक्सली मन के सर्चिंग, तलाश जारी हे और हो सके अतका फायरिंग होए, हम कुछ कह नहीं सकन कि नक्सली मन ला भी चोट गंभीर कुछ घायल होए के भी संभावना आंकलन करे जाथे। जी दीपक, अउ मुठभेड़ के दौरान नक्सली मन जवान मन ला भारी परत देख के जंगल कोती भागे हे, तो का कुछ लगत हे, कति भागे हे और कब तक ओमन ला पकड़े जा सकत हे? मैं आप मन ला कांकेर जिला के भौगोलिक स्थिति के बारे में बता देव। कांकेर जिला बिल्कुल चारों तरफ पहाड़ से घिरे हुए इलाका हे। यहाँ साधारण से माओवादी जैसे जंगल पहाड़ी में बैठे रहते हैं, ओकर बाद जवान ला निशाना बनाथे। जैसे ही जवान मन माओवादी ऊपर भारी पड़थे, त एमन जो जंगल और पहाड़ के जो ये आड़ ला लेके नक्सली मन भाग खड़े होथे और जवान मन ओकर तक नहीं पहुंच पाए फिलहाल। जी दीपक, सही बात हे, काबर कि ये जो भौगोलिक स्थिति हे वो ऐसे हवय कि नक्सली मन काफी भली भांति ये क्षेत्र ले परिचित रहिथे और जैसे ही इमन भाग जथे ओखर बाद फिर एखर कोई भी पता सुराग नहीं लगे। फिलहाल ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।